तीनों भाई बहन करत हन एकदम ज्यादा अति। हमर मन के का बोलथे, रील शूट चलत संगवारी हो। अउ देखो मैं रेडी होय हूँ, कैसे दिखत हूँ कमेंट करके बताहू। एकर मन के डांस देखो। संगवारी हो, माँ के एंट्री हो, मारी सागे मना। हाँ, संगवारी हो, तो हमन आ गे ना अधिकर घर, अधिकर घर, हमर दीदी घर। अरे बाबू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी मन ला। संगवारी हो, आज है संडे, अउ हमर वीडियो डलही मंगलवार या, सॉरी, सोमवार या मंगलवार, जो भी मंडे वनडे जो भी है। तो संगवारी हो, कैसे करथो? आशा करथो कि आप मन स्वस्थ हो अउ मस्त हो संगवारी हो। संगवारी हो, मैं अपन लुक में अपन हेयर स्टाइल चेंज कराए के बाद आज वीडियो बनाए बर मैं रेडी होए हूँ संगवारी हो। मैं तो होए हूँ तो होए हूँ, साथ में मोर छोटे वाली बहन भी रेडी होथे। अभी वो होए नहीं है, काबर कि मैं बस होए हूँ, ओला साड़ी वाड़ी पहना के आए हूँ। अब अपन जो भी मेकअप जो भी करी थोड़ा बहुत, ओला वो अपन तैयार होही संगवारी हो, ओकर बाद फिर वो आही तो मैं आप मन ला दिखाहूँ। और संगवारी हो, आज संडे के दिन आप मन का का करत हो, कहाँ घूमत हो, कमेंट करके जरूर बताओ। हमन के संडे बस वीडियो बनाए के काम रहथे, और ज़्यादा होथे त एती तेती घूमे के काम होथे बस। तो संगवारी हो, हमन वीडियो बनाबो, जब वीडियो शूट करबो उतना टाइम मैं आप मन ला दिखाहूँ, काबर कि वीडियो शूट मोर भाई करी और मोर छोटे बहन और मैं डांस वाला थोड़ा बहुत तो कुछ कुछ करबो संगवारी हो। मोर भाई तो अब ज़्यादातर कॉमेडी में ही बिजी हो गए हवे, काबर कि ओला कॉमेडी में ही आप मन ला दिखाऊँ तो आप मन ह बताओ कि मैं कैसे दिखत हूँ संगवारी हो। त संगवारी हो, फाइनली मोर छोटे बहन भी रेडी होके आ गए हे। देख सकत हो आप मन ह। कैसे दिखत हे मोर छोटे बहन, ओला भी कमेंट करके आप मन ह बताओ। मोला ऐसे लगा कि मैं अच्छा नहीं दिखत। दिखत हस। अच्छा दिखत हे? हाँ। त नोनी काबर तैयार होए हस? मैं हा रील शूट करे हूँ, रील शूट आई, आई। तेरे से। अउ संगवारी हो, मोर भाई इतना हरामी ना, का बताऊँ। हम दोनों बहन एकदम तैयार कर ले, तैयार करके बाद मोर दोस्त बुलात हे, 5 मिनट आत हूँ करके ना, दोनों जन ला यही छोड़ दे, अपन फरार हो गए, पता नहीं कहाँ गए। फरार हो गए। फरार। अरे, आइसक्रीम खा के फरार हो गए जी। हाँ। ऐसने, ऐसने वाला चलथे संगवारी हो, देखो। एक टन का डांस नहीं सीखी तो का कनिया जल्दी पीठ पिरा दे। ये कहीं बहुत हंसी बताओ। चल, ओके, स्टार्ट। चलो नाचो। One, two, three, start. कुछ भी, कुछ भी होता है, बस डांस नहीं रुकना चाहिए। हाय, हल्का नाच। देखियो संगवारी हो, हमर भाई बहिनी मन के शूटिंग ऐसने चलत हे। संगवारी हो, आज संडे अउ हमन तीनों भाई बहिनी करत हन एकदम ज्यादा अति। हमर मन के का बोलथे, रील शूट चलत संगवारी हो। अउ देखो मैं रेडी होए हूँ, कैसे दिखत हूँ कमेंट करके बताहू। अउ एकर मन के डांस ला देखो। संगवारी हो, माँ के एंट्री हो, मारी स्वागत मना। मारी स्वागत मनावत हन। हाँ संगवारी हो, बड़ बेर के माँ गीता दीदी घर जाहूँ कहाथे त टुरा लेगत नहीं है। काय मा? काय मा? काही नहीं भाई, वो चलथे। तो चलो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बोला जानते हो तो पहचान लो, जान मत पहचान ना। बात करते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, तो करथन वही mini video and. Mini video and. संगवारी हो, वीडियो वीडियो बनाए के बाद फिर से कपड़ा उपड़ा चेंज करे के बाद अब हमन जाथन गीता दीदी घर। माँ, डिम्पल और मोर भाई और पापा चारों झन चल दिस। और हमार गाड़ी ये दे निकलत हे, ये गाड़ी वाले अउ ये दे। तो चलो संगवारी हो, आप मन ला गीता दीदी से मिलाथन और ओकर घर जाथन। तो संगवारी हो, फाइनली हमन निकल गे हन गीता दीदी घर जाए बर। अउ ना अभी हमन हा रास्ता में हवन, अउ ना बाइक में हवन, अउ ना तीन झन हवन। रेलवे स्टेशन से अभी उतरे हन संगवारी हो, अउ बाइक पकड़े हन। अउ तीनों झन उड़ात उड़ात जावत हन संगवारी हो। उड़ात उड़ात जावत। अउ डिम्पल अउ माँ पापा अउ मोर भाई मन सब चल दे हावे। त चलो अब रेंगथन। संगवारी हो, हमन आ गे ना आदिकर घर। आदिकर घर, हमर दीदी घर। अरे बाबू, ए बाबू, ए, अरे जीजा। ओला ओकर स्वाद खिलाबे, स्वाद। अब नहीं पास लेते हैं ना। देखो, गीता दीदी के भांचा रे, देखो कैसे करत हे। देखबे, आए बैठाऊं तन कैसे करे। ए मुकु, चुप। नहीं बैठो बोलथे ना, चुपचाप। अभी कहे चुप हो गए एकदम। वो देखो, मत बैठाओ कहा, देखा था। बाहुबली बन का, बाहुबली। हाँ। ना बाबू। हाँ? हाँ? पूरा दे, फुर्री मार दे बेटा। हाँ, हिचका दे है। त संगवारी हो, अंधियार में हमन आ गे हन गीता दीदी मन के घर ला देखे बर। ए, होम टूर मत करा अभी। अपन मन पहली होम टूर ला करवा डरे हे, अउ हमन ला का देखत हे? करवा ले, करवा ले। हमन पूरा अंधियार में काला दिखी का, सीढ़िया सीढ़िया मत दिखी। काय? काय? बड़ा बैठ गया सब। ए दाई, मैं वाले डहर जात रहे हूँ। चलो आओ। आ रहे हैं, आ रहे हैं, आ रहे हैं। दादा। संगवारी हो, ये है ना, मैं कहाँ रह रही थी। ऊपर है बड़े लागत ना। हाँ, वो मस्त है। एक ठन नहीं, दू ठन भी, तीन ठन भी पलंग आराम से बिछ जाए। ऊपर ह बड़े दिखत, देख ना। मोबाइल चला। नाक दे देख। ए, देख, सीढ़ियों देख, कितनी पतली पतली मारे। टाइल्स लगा है वो। हाँ, दादा। टाइल्स लगा है, टाइल्स। अरे, तो एक ठन गोड़ तक नहीं रखा ये। एला टाइट हो रही। ए हरी रे, दे, ए सीढ़िया लग गए हे एमा। त कैसे बोंदो है एक ही टक बराबर हवा, वो हटिए है। त मैं छत में जाके देखूं काऊ। आजे रख के कैसे लगथे, मैं होशियारी मत मार। यही ठन छत में जाके चढ़ के देखो का। डिम्पल कैसे भोकवा गे दद्दा। कहाँ हस बेटी? कहाँ हस? याद है। कहाँ है? देखा जीजा, तमन्ना का का जानथस? ए, सीढ़िया ल कैसन छोटे छोटे बना दे, एक ठन गोड़ तको नहीं रखाई से कहा थे। वो देख, मोला मत चढ़ किसो देखत हस, वो दे, चढ़ गया। आराम से। नहीं भाई, ओकर बाद कति जाबो नो मेरे, ओकर बाद जगह नहीं। ओकर बाद कति जाबे? ओकर बाद एती सीधा होके कूद नहीं चला। कूदना है? मैं आवत हूँ कूदे बर। ए दादा। पेड़ ला छुअत, पेड़ ला। एमा झुलना बांधो ना। हाँ। लेटरिन बाथरूम है, किचन है। तुम्हारे यहाँ लेटरिन पागल वागल है। किचन नीचे में का? तुम्हारे यहाँ लेटरिन बनी? नहीं। नहीं बनी? तब किचन नीचे में। इधर तो कति? हाँ, एक नंबर दिखत। ए, ऊपर वाला मस्त बने। एगा जीजा नीचे कैसे छोटे दिखथे। किचन डला के सामने तेकर सेती। ना, तोड़। फिर भी से। हाँ, वो छज्जल नहीं पड़ा है ना तो। अच्छा, होती है ना, दिखत। तोर मुड़ी पूरा कटत रे भैरो। अब नहीं कटत। अगर हाथ पिरावत है तो नीचे हो गिरिस। तो संगवारी हो, हमर डिम्पल है ना, पैसा दे के गिरो है। अरे यार, घर में देबो ना भाई, चलो ना। संगवारी हो, फाइनली हमन गीता दीदी घर से आ गए हन। अउ आके खाना वाना खा के सब रेडी हो गए संगवारी हो। अब बस सोए के बारी है संगवारी हो। तब मिलते हैं एक नवा वाला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम, जय महाकाल संगवारी हो। बाय बाय दोस्तों।